ताकि कोई और बहे में ना गाड़ी न तार बड़ा की दीदी अच्छा भाई ओ गंगा में के ओकर के दीदी कहीं ना अच्छा वाह अरे अरे हाँ तो जननी की एगो बूढ़ा अरे आइए लो आवा देख ला रुपया गिन के प्यार करत रहला नु देख ले बूढ़ा हमारे तार लुटा लुटा अरे वो ई पटना जी ओ बाबा लुटा लुटा गाने गा तीन गो मार हेने नतिया हेने जल्दी आइबे कि ना आइबे अरे हाय के हो के हरे बाबा हाय के हो हमार के रांची बोला लो माई हमार मन करता ना कि हम मर जाई जाके केनियो डूब धस जाए जब हम देखो ऑपरेशन करवा लेनी अपन हम ई ना देखनी कि ना हमार लड़की ना हमार दूगो लड़का बड़ा सन दूगो लड़की पर हम मुक्त हो गई तवन हमार लड़की का दिन देखावत ऐसने भगवान जी कि 7 गो दुश्मनों के होइसन बेटी मत दिया बताव हो हम अपन बाची के बड़की के बियाह शादी कह देनी 2 लड़का के माई हो गई हमार बाची आज तक ले अपन बाप के पगड़ी ना डूबैलस आ होई बिया तो फुआ गावे के भेजनी तो फुओ गावे प्यार कर लेलस प्यार और इज्जत के जन कोना लइकन से प्यार करत चलो तेरे दादा हमर तो एकदम बुझाता कि हम मर जाइब एकदम छिहत्तरी हो गई बिया बेटी के तो वैसे ना कहे के चाहिए एकदम छिहत्तरी हो गई बिया रे माई हमरा समझ में नहीं क्या हम मन करते कि मर जाई ए माई का हो अयो दादा अरे काम कर हम दर्द सुन ना कहाँ आज एक बार गाँव चल देनी छत पर संजय के धो के डाल दिए फुला के अरे हमर बच्चिया के काम तू करबुए जरवा के ससुरा चल जे तोरा के दुखे ना होई जान तड़ी ओ ओकर देखो तनी कौन तनिको देह नहीं खेल हां त तेहू ना हम ससुरा चल गई ना तो ओकर देह ना आवे के फेरा में ना देह ना आवतिया कि भतार भी छतिया ओकरा के नया नया भतार चसन आ बुढ़ावा के नतिया के कह तनी कि शादी बियाह कह द सियाल लड़की हो गई उ नतिया नहीं के सुनत हमारे तो कहत रही कि तोरा के बियाह शादी बचिया समय से कह देने लेकिन ओकरा के ना घबरा के बियाह ना कर जाए तो तोरा कैसन घर कह देनिया ओकरा के नौकरिया घरे कर बल्कि तार घर ठीक जौन मजदूरा क के आवसन सबेरे उपास रखसन सांझी के खियावसन कमा के आवसन माटी बिक के त बहुत बढ़िया लेकिन होई ना ये दादा हमार त बुझाते यही ले ना गौवा धो देनिया ना कि बरसात के दिन जी तो तोरा के दुख हो यार रो जन जो घर में ठीक कहां गई रे अच्छा देखो कहीं जा वो से हमसे नहीं मतलब मरत या मर देख दिन दे दे जोहर मर जाई खा के ठीक बाटे एकदम आदमी के ना उपजिया के ध देले बिया माथे ने के काम करत बाप रे बाप हसन बहिन होलिसन केहू के रुकन ओकरा हम समझाइब देखा यार में घरे नु लाइन कोट गुल बा आया गुनिया ने हावा लागत है इस जी आय गुनिया आ दीदियो आइल बिया दीदिया हमरा के बड़ी माने ले जाने ले हमरा के कपड़ा किन ले बिया ओकरा गाय जाई एक दिन जाइम ओकरा गाय में देखिया ना जाइम नु त आइम ना का बकत रहली रे पागल सन कने तू का सोचतल कि हम अपन ससुर तोरा के लिए खो बजाइब जिंदगी में ये जे तोर देह नहीं खेना तो ससुर जी भी हमर मर्द के रखे खातिर आ ये दीदी ऐसे काहे बोलता है रे कितना बड़ी एगो करे तोर घरे काम करे में मन नहीं खेला जब देखत ही हां हुआ घूमत रहत का चिल्लालू बहिन हरु ज्यादा ऐसे दुख ना बहिन हनी देकर मतलब ई भल कि तू दिन भर हमरा पर छोड़ के कल में के छोड़वा लेके घूम भी घर के काम नहीं खेलो कहता है आज हम तो बानी तो दुबारा गहूं धो के छत पर चढ़ा देनी सुखाई आ कल माई अकेले न करी जान तड़े लइका बनी नु लइका में लइका न सियान हो कभी कि सियान लइका हो कभी अब ना अभी ना घूमन त कब बाप रे बाप फैशन कोई के बहिन होली हम तो सोचे ने के ज्यादा बहिनिया बिया छोट बिया ओकरा बुद्धि नहीं के तो धीरे धीरे बुद्धि सिखाए तो कोनो काम धाम करी माई कहां बिया माई जाके बैठ के रोवती है और का करती है रोती है तो कुफत में कहते के बचिया ओकर लूर लक्षण इतना खराब हो दिन दिन भर गांव घूमते सच में हम जइए सेल में रहले 8 दिन हो ज्यादा उ रोवेले ऐसे ही बक बक करले ओकर बात के हम परवाह ना ली ना ऐसे घूमी हां ए राण ओकर बात के परवाह कर लेबू ओकरे खाए गांव भर दंगल द घूमा फिरी ना अपन लंगटिन आ जान तो हमरा के दीदी ए माई माई रे कोई के नहीं बैठल होई हे रख में होई हमरा टेंशन में रहे हां तो जो हट इधर हट हम तोरा के देखल ना पसंद करतनी अब हम अरे सुन हां तो जो इधर जो जाता नहीं जो ले भाई तोरा के ई कुटान कुटी ना के तू समझ ले ना तू जाने कहीं के आज हम माई ले कहतनी के पढ़ाई लिखाई सब बंद कर ई ना पढ़े जाई और ना गांव घूमी इज्जत अगर चाहत होई मैया अगर हमर बात मानी
तो एकरा के याद से घर में ना बंद करवा के जिंदगी जीवाई मुँह ले बनी आज एक जना की इतना उनको से प्यार करी ना उनको से तो प्यार उतना ना करी ना पैसा के लोभे करी ना कि पैसा दिहन तो चौमिन सिंघाड़ा आए तो खाई फोन लगा ले तनी फोन लगा ले तनी उनका भी पैसा के लालच में। हेलो हेलो आहा कितना प्यार करी ना कि उठा लेनी के कल्पना सुनी ना। हेलो बोला कहीं दिन बड़ी देर दिन देखा ला होगा बया ना मोबाइल में फोटो ना हाँ फोटो तो बैले बहुए बाकी का करी फोटो से नहीं खेन हुए तो बहुत सुनी ना आई ना ठीक बार का बात है हाँ आई मुझे तो बहुत मन कर रहा हम की दुए तो करतो हुए हम तो ठीक बार का उधार का घर बानू हाँ, वही में आइल बनी उठत हुए ना यार ठीक बा अब हम रखा बगल में है आवत है ठीक बा आई जल्दी आवत हुई हम आई इनके तेरे गाना गई भाई वाला तो यारवा असोखी हो घोरे आ धक धक करता करिए जा मुटकी माई के डोरी आती हुई नहीं तो माजा जी उनके जरे खूब गाई में नाचो खूबी देखिए ना आती हुई अच्छा लगे मैं सारे मस्त लगे बाप रे बाप बड़ा फीट फाट में आइल बानी ना बड़ा ही करिका तोरे पर ड्रेस जचेला अरे जोचेला और अच्छेला हमरा ठीक नहीं लगेला हमरा में मस्त लगेला जींस और टॉप सुनी ना बोला कि काहे मैसेज ह कंपनी वाला ना ना अब तो दूसर का वाला ना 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 उ मैसेज ह आजकल का कहे अरे तू तो सही कहता है गुवार पटल उ बात नहीं की कहा कहानी ना कि मैसेज ह कंपनी और कंपनी वाला के ना ना सब आँखियों से देखल झूठ हो जाला हमरा के देखा नहीं कुछ ये हम दिल से अगर से प्यार करने हमरा पे विश्वास नहीं के जी हमरा पे विश्वास करी इतना हम जानो कि का बतावे के देखी एगो बात कहे कोही ना कोही बुझाइल बहम के अब जाके ई बतिया अच्छा। भरोसा के जात ना ह नारी के जतिया आजा अच्छा तू का जन नारी के थू सब फरक है इस छती से कहनी है ना कि सुनी ना चला हट हमार मुंड खा अरे हट कहे हम तो ऐसे करी ना अरे जी हटा ना दूसर का वाला के फोन आ गेल हम जब जो करे से बतियावे करे के त हमरा के झूठो के न अथी कइले हडू अरे जा जा तहारा से थोड़े प्यार करी ना हम करे से न करी ना बहुत दिल से प्यार करी ना देखी ना नु के नु बतियावल तो ओकर त जरी ना देख देख के आवे दई ओकरो से मिलम सरवा के नहीं कोबे फोन करके बोलोगे अभी तक लइबे ना कोई ना जाने कहाँ वो रुकल बिया कहाँ ना का जानते क्या लोग उनकर बुझाइए जी रोज रोज का क्या मन बिगाड़ के चल जाता रे अब अकेले तुम और समझ में आइए जी का हो जाए आवे दो करा के तो अभी बताओ तनी अरे आ गइल बनी क्या जी कहाँ नहीं आई क्या हो गया नहीं आई हम तो कहीं नु कि झूठ हो के हमरा से प्यार करी ना झूठो के अरे दादा झूठो जीव निकालता नि साचो का बतिए बटे ना झूठ नाम करिला के कोई दे साचो कम प्यार करिला खैले नहीं का के बोली नहीं निकला काहे भाड़ा का तनी का करी का करी गा चल को निकाल करी चल कर दी और पूछो तरी बड़ा दर्द करत दिन के कोटले रहले ना होय निशानी कोनो देले वैसे का निशानी माने हमारा भी पैसा वैसा नहीं खे ना अच्छा वो कहानी है हां सनी है दिल पे ले लेनी दिल पर ले वाला बात करबू तो दिल पर ले वही के न पड़ी सुन हमरा से प्यार करी ना के कहेला के कहेला हमरा के नु बाजार लिया चली चलो सही में हां दिया चलता बिना आ दीदी बियानु दीदी हमरा के देख के जरूरत रहेले माई बियानु चले ले जो तो ओकरा पेड़ में हम ना रहिने टेंशन में रहले हमरा तो दुनिया के टेंशन है बामन के प्यार कोई तो हमने सही में तो का डेरा तनी का ना की कोसा
ये क्या है का जाता की बोला हूं कलू अच्छा चलो हम जाते हैं ठीक बा कहे जाता नहीं ज्यादा लेट होता है लेके जाके जाए के बाद ना नहीं के जाके और ट्यूशन जाए के बाद भी ट्यूशन जाए के बाद जाई ना हो जाना पढ़री हां ठीक बा रे जाई हाँ, ना त दीदी देख लिनु त हमरा के मार के मुंह आ देही आ चाहे उ आज ओका काले माई मुंह चले ले पकड़ा थे ने से होने से होने सही में लेकिन तरह से बहुत प्यार करी ठीक बजा तन हां ठीक बजा जातन जाई जब जातन करतन त जाई हम जातन उनको से आइल हन त उ पर कइला हन आ इहो आइल हन त पर करलन इनको से प्यार करी ना नैहर में इतना मजा ली न ठीक बा फिर तो ससुरा में चल के पूछेला तहारा के हे पर रख दे बनी ई लड़की के तनिका समझ में नहीं के आवत कि घर परिवार का कहाला बता हम का करी मन करता कि बटिया के एकरा के बिक दीही तनको एकर जिम्मेदारी नाम के कपार पर बोझ नहीं खेरे दादा हम एकदम भोगत मर जेबी एगो लड़की हमर बिया कि करत परेशान भइल बिया काम कि कैसे काम धाम होई का होई मन करता ना अगर कैसे ना एकरा के दू बियाह मिलता सन नतिया भटिया देले रहती अब मिलतो बासन त मांगो तरसन दहेज 2-2 लाख 3-3 लाख कहाँ ले हम 2 लाख 3 लाख दी एगो हमार मर्द कमाए वाला हम कहाँ से का करी हमरा खुद नहीं समझ में आवत आइए बाबू हमारे एकदम बोझ भइल बा कपार पर कि हम का कहे अरे अभी कहते ही अरे ओगनवा गावतनी आवे बता देता ना ए खाली कर दे कहां गई रे अभी कौन यार से मिले गई माई के तो ऐसा ना खोल अपन हाथ छोड़ भी कि ना छोड़ कौन मार हम तो का गलती कइनी कहां गई रही का गलती देख लिया गोइल कहां रही पूछत नहीं ओरी ओ गाने का उतरला होने साग खाई गोरी साग खाई कचरी ओइसा ना कचरी ओइसा अगर मिल जाए संतरा के ना अरे हट आती देखा ई नहीं कि दीदी काम करत में तारी ना करे सुन ओसे करे अरे बाप रे बाप तोरा के ना सौतेली भगवान करतन कि हम मर जीती तो सौतेली मैया तो सुनत को बुझाई तोरा से चल रही ना कखनो बायनो दामर के माने ली कितना ऐसा तो चल रही ना तो हम कहियो जहर मार खा के मर जेबो ऐसे रही हट हमरा ना ली ना दिल पर ना ली ना जनले करत रह पर तो खाई का पार तो कहियो ना जाते तुम ना जात जो मत ना जतो तारा बिना काजो नहीं खे समझ गइलु ना बिहु न तारा के हम चाहतनी कि कहिया बियाह शादी क के ओरिया दी कि चल जाओ ने जाओ ने मारी कुटी दुल्हा तब पता चली धग भर ही कन कुटी न तब बुझाई आ कहबू न के माइली आओ त तारा के ना ली आई देख ली ह बतावा हो ऐसा लड़की होके के चाहिए सन हमरा के लड़की जिया न देती है घर में खाली खात रहती एगो हम लड़की बिया बड़खी तो करत परेशान भइल बिया ई खात परेशान भइल बिया हम मुंह में ना है कि एगो बेटी के मानब एगो बेटी के ना मानब बटिया दे तारा के एगो बात सोच ली ह ओइसन काम करबू त दुष्ट कुत्ती त नाही तारा के ना बियाह शादी क के ओरियानी तो कहिया कि का कहत रहो कुत्ती हरामी देखो हम आवतनी घर में चलो दोनों जना से मिल लेनी और बुढ़ावा ढेर पैसा वाला बा और बुढ़ावा से मिलम इतना नु कि पैसा जितना कमाला उतना हमरे के दी ठीक बा आ जा तनी फोन कर अब देखियो ना अही में गिर गनिया अही से कोनिया तो गिर गनिया घाव लगल दादा देखो लगाओ तनी फोन बुढ़ावा नु के मोबाइल हमेशा ले रहेला देखा लगा तुम बड़ी अरे काहे कि हम उनका से प्यार करी ना नी अरे प्यार करी ना कि क्या करी ना हम ही जानो तनी मेहरानू के तीरिया चरित्र दैबो ना जानन तो इंसाने हड़ानू कैसे जानी हम लगा देते हैं तो फोटो बुढ़ावा से तो कके रखला हेलो अरे का करतनी हम कब से फोन धराव तनी बिजी बतावत तो ये लगाई ना कि तनी हमरा से प्यार करी हम हो आ सुनी ना कहनी है कि आई ना तनी मिले के मन करता आवो तनी रो बेचैन रही ना काजी ठीक बा आई जल्दी ठीक बा हम बेचैन बनी हम मिले खातिर आहू कहले रही पैसा वाले के अरे 2 लाख रुपया लेवे के ना कहले रही कि लेके आई हम तहरा के दे हम हाँ गड्डी कल उठा के ले गली पेंसिना हाँ उहे वाला लेके आई जल्दी आहो घरवा बनता नहीं का वही में लेके आई हम मुझे वेट कर तनी खेला तनी झूठ के माई चाहे दीदिया कहे सनु खेला पिया अपन फर झुक जाई हाँ आई लव यू आवत
पैसा खातिर प्यार कैले बानी उनका से दिल से प्यार नहीं दिल से केहू और से कैले बानी अब अभी तक आई ना टाइम देती है बाकी टाइम कौन सा चौपत दिया ना अब मोबाइल तो उहे हो गई बा रहता लो बक्सर तक कहता लो कि भोजपुर आ गई बनी तो पता नहीं कहाँ रह गई अभी तक आई ला अच्छा आओ आओ तो तोरो खखाई रहा हमरो धधाई ले बरा तो मिलती जाए तोर को कमाई ले बरा छोड़ाइए के देगी बेरा आप तोरो इंतजारे में बानी अब पैसा तो ले ले बानी कि तारा के नीचे ऊपर से तारा के कपड़ा बनवा दे पैसे के बकियाव तब मुँह पता ना वो कहाँ भी या कहाँ ना अच्छा आओ तब नू मैं पैसा दे दे कि आधवे दी अधवे देवे के काम बार अरे आ गई आ गई रहलो कहाँ अभी वही रहलो कहाँ रानी दीदिया के देखत रही माई के देखत रही कोनो देखो सनत अनु दीदिया हमार बड़ा हमारा पर शौक करेले झर के बोलेले झाऊ झाऊ करेले यही से डेरा के ओजी खेलत रही आ देखनी के घरा में गोइलू ढूक गइनी हां ढेर ढेर झहनियातिया हां झन झना ले तब मारेला मुहवा में एक थप्पड़ बस उड़ा दे कितना हाई मार्केट गिर गई वो देखत रही नु कि हाईसन आदमी से काम के लगल हाँ इनका पेंसिल मिला त गिरावत रहा लिखल ना हम थे जिन ओठों पर बिकने लगे हैं नोटों पर फोन कैला हमारे के हाथ ना तू नोट दिहला बुढ़ाऊ एगो फोन कैला सुनी ना एगो चुमा दे अरे बाप रे बाप हो इतना चुमा लेबे ना उनका चुमा का असर हमरा ना पड़ला हमारा तो पैसे से काम रहे उनका से थोड़े काम रहे जा तनी ध दे हम इहे स्कूल में अब रोज खाए खातिर ले जाए अरे आवते हुए एक जना से मिले लेनी पैसा ले लेनी बुढ़ऊ से आ एक जना के और फसल लेनी वो लेके आवता ही हुई तब तो मजा आ जाई कितना नु कि का कहे के प्यार थोड़े करी ना खिलवाड़ होइले सुनो ना क्या हो बोली हलवा का हलवा रौरा नहीं है ना का हलवा ताको तो नहीं कि अगर कोई और बका दिलावा में लागत है कि कोई और बहे में ना गाड़ी न तार बड़ा की दीदी है अच्छा भाई ओ गांव में के ओकर दीदी क्या कही ना अच्छा वाह अरे अरे हाँ तो जननी की एगो पूरा अरे आइए ला आवा देख ला रुपया गिन के प्यार करत रहला नु देख ले बूढ़ा तार गिने ना ऐसे मत नहीं के लुटा अरे वो ई पटला जी ओ बाबा लुटा गाने गा तीन गो मार हेने नतिया हेने जल्दी आइबे कि ना आइबे अरे हाय के हो रे बाबा आ होय के हो ई गाने का कैसे ही बुला ले नहीं बाबा हमारे पैसा गिनाने के बुला ले रहा ए बुढ़ो सुना है ना सही से बताओ का बात भाई जा का बात बा हम सब हो जगह पीछे जाके ए बुढ़ो बनी ई हमर बहिन ये बताओ कोनो नीच उच बात कोइले बिया का कतना दिन भीड़ काहे लगो लेबे आ हौ एगो मंडवा भाई नती है ना आइबे कि ना रे अरे नतिया मत कह ए ला मंडवा हे सुन लावंडवा मत कह हम बताओ तो हां जिससे ना हई गाड़ी न इनका प्यार एक मिनट हाँ बताओ तने आई मिले खातिर बोले बस समय नहीं है ना तो हम देख लें तले बूढ़ा बाबा कोई- जो अच्छा हो दा तीन बजे रे ए छुए मत तो हाथ तोड़ देता है फेंक नती तनी घर में मार मार कर आया बुढ़ा धार ला सब जाओ ना तो जानतो नहीं का पारे फोड़ दे अरे मैया बा सुन कि हमर पेंशन पैसा मिले त हम गिनवा खाती आई रही जाओ कर हमने के समझल जाई अरे मुआ दे रे अरे तो मुआ कहीं के रही बास ना बाजी बसुल बिना बेटी के रहब जाना रो मर जा खुश रहब तू ना देख ले का हरकत करनी हमारी इज्जत है ना त ई कौन गली के रे चल ले जा चल तू तो ठीक कर कोने कर जपला थारी